నేటితంత్రం యూట్యూబ్ ఛానల్ చూస్తున్న మీ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం సోమవారం రోజు అష్టాదశ శక్తిపీఠ సూత్రాన్ని పారాయణ చేస్తే సర్వబాధ విముక్తి కలుగుతుంది అనేది శాస్త్రవచనం శక్తిపీఠ సూత్రం లంకాయాం శాంకరీ దేవి కామాక్షి కాంచికాపురే ప్రద్యుమ్ శృంఖలాదేవి చాముండే క్రౌంచపట్టనే अलंपुरे जो गुलांबा श्रीशैले भ्रमरांबि कोल्लापुरे महालक्ष्मी माहुर्ये महुर्यवीरिका महाकाली महाकाल पीटिका पुरहूतिड्याी मणिक्या दक्षक हरिक्षेत्रे कामरूपा प्रयागे माधवेश्वरी ज्वालायां वैष्णवी देवी गया माङ्गल्यगौरिका वरान्नश्यां विशालाक्षी काश्मीरेषु सरस्वती अष्टादशसुपीठानि योगिनामपि दुर्लभं नित्यं सर्वशत्रुविनाशनं सर्वरोगहरं दिव्यं सर्वसम्पत्करं शुभम् ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीमा त्रे नमः ॐ श्रीमात्रे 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 नमः ॐ